हर हर महादेव। मैया भवानी की जय। माँ दुर्गा की जय। माता अम्बे की जय। तो सब लोग साथ मिलकर बोली, माता दुर्गा की जय, छठ मैया की जय। अब सिर्फ कल छठ पूजा बाटे, यानी कि आज से ही छठ मैया के जो व्रत होला वो शुरू हो गइल बाटे। और कल चौथ के दिन जो होला कि नहा खाइले के बाद से पंचमी के दिन आदमी खरना करे ने, खरना के प्रसादी बाटे ने, खाइल जाला बना के। ओके साथ के जो शाम में होला चंद्र भगवान के उनके अर्घ दे के सब लोग आज जे अर्घ का मतलब जे खरना करेला ओ अर्घ के दे के आपन खरना वाला प्रसादी खायल जाला। कहल जाला कि छठ मैया के प्रसाद भी अगर जेके मिल जा ओसे बड़ा भाग्यशाली केहू नइखे। चाहे आप मांग के खा ली, चाहे थोड़ा सा ही आपके मिल जाए, लेकिन छठ मैया के प्रसाद से बढ़कर कुछ नहीं बाटे। कहल जाला कि प्रसाद हमेशा मांग के खाइल जाला, लेकिन छठ मैया के प्रसाद बहुत ही ज्यादा आदमी मांग के खाने ऐसे कि खैले से जो औरत बाड़ी उनकर सुहाग लंबा होला, बेटा बेटी उनकर आगे बढ़ंती करे ने, उन्नति होला जीवन में। तेईस गुरु बहिना लोग आज हम जो खरना के दिन बहुत ही सुंदर कथा लेकर आयल बानी छठ मैया के, तो प्रेम से सब लोग एक बार मिल के बोल दी कि छठ मैया की जय। तो अगर हमारी कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें और ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करम। काहे कि आधा अधूरा कथा सुन के और छठ मैया के जो ज्ञान बाटे, कथा बाटे, वो कभी भी अपने तक नहीं रखल जाला। आधा अधूरा कथा सुनले से हमेशा दोष लगेला, पाप लगेला, छठ मैया नाराज हो जाली। तो छठ मैया के आप लोग नाराज ना होके देम। अपने जीवन में अपने जो आप लोग जिया तनी जिंदगी ओमे छठ मैया के जो जे लोग व्रत करता, जे नहीं करता, वो कथा सुन के पावन निर्मल से एकदम अपन तन मन के स्वच्छ कर सके ने। काहे कि जो कथा होला या गंगा जी में आप नहा ली तब वो आप तर जाइम, और कथा सुन लेम तब वो आप तर जाइम। तो आई वही तरह हम छठ मैया के बहुत ही सुंदर पावन कथा लेकर आयल बानी। तो अब शुरू करे वाला बानी, ध्यान से सुनम लोग और छठ मैया के ध्यान लगा के रखम लोग। एक डोम रहली और एक डोम रहने, दोनों पति पत्नी रोज सूपा बनावे लोग, चंगेरी बनावे लोग, अनेक प्रकार के बांस के सामान बना के बेचे लोग। लेकिन जब धीरे धीरे समय बीतत गईल, कार्तिक माह के महीना आवे वाला रहल, तो उ डोमिन जो बाड़ी कहतली असो हम छठ के व्रत करम, हम सबके बना के देवे नी, और हमारी ये सूपा से चंगेरी से पूजा पाठ करेला लोग और सबके घर में बढ़ंती होला। वैसे ही छठ मैया हमारियो घर में बढ़ंती करी है। लेकिन भगवान के लिखल तो कुछ और रहल। तो डोम जो बाने कह तने ठीक बा, तू व्रत कर लिया। खूब सुंदर से आराम से लोग जो कार्तिक के महीना कृष्ण पक्ष वाला रहल, खूब ढेर सारा एकदम ओमे सुपली बनावल लोग, चंगेरी बनावल लोग, अनेक प्रकार के जो बांस के सामान होला पूजा पाठ वाला सब बनावल लोग, बना के बेचल लोग। बेचला के बाद से सोचल लोग कि चला छठ मैया के जब पूजा हुई तो यही जो पैसा मिला था यही से हम कथा बर्ता जो बाटे पूजा पाठ बाटे कॉलेम। लेकिन छठ पूजा आवत आवत यानी कि शुक्ल पक्ष आवत आवत उनका पैसा सारा खत्म हो गए। जो दो लड़के रहने वो बीमार पड़ गई ने और पैसा सारा खत्म हो गए। जब छठ मैया के चौथा वाला दिन आवे के रहल, 2-4 दिन शुक्ल पक्ष के जो एक दिन शुरू होला हुए शुरू भइल, तब तक ये लोग के दुकान भी बंद हो गई, यानी कि थप पड़ गई। एको सुपली चाहे कोनो चीज बिकबे नहीं करे, बिके ना तो बेचारी सोचे कि अब छठ मैया के व्रत कैसे करम। लेकिन फिर भी उनके मन में श्रद्धा रहल, भक्ति भाव रहल कि वो सोचली कि ना अगर हमरे लगे पैसा रही तो हम पान के पत्ता और कसैली लेके खड़ा हो जाइम, लेकिन छठ मैया के व्रत सोच जरूर करम। श्रद्धा पूर्वक वो अपने मन में छठ मैया के नाम लेके व्रत शुरू करे वाला ही रहली। और उनका पति डोम जो बाने कहत ने का कि तू छठ मैया के व्रत फल फूल कैसे मंगेबू, तो कहत का बाड़ी अरे ना कुछ रही तो पनवे के पत्ता से हम पूरा डाल सजा देम, उहे सजा के लेके चलम और कसैली लेके खड़ा हो जाइम। पान कसैली लेके पानी में हम खड़ा होकर जब अर्घ देम तो मैया हमरे ऊपर कुछ दया करबे करिए। लइके ठीक हो गए रहने
रहने जो पैसा मिलल रहल ओ पैसा से तो लइके ठीक हो, लेकिन माता जी परीक्षा लेत रहली कि व्रत हमार कैसे करेली। तो वही के बाद जब 2-4 दिन ये शुक्ल पक्ष बीता, शुक्ल पक्ष बीतले के बाद से चौथा दिन है जो अर्घ वाला यानी कि अर्घा वाला जो खरना वाला व्रत होला, खरना कैली। खरना कैले के बाद से शाम में उनके लगे कुछ बनावे के ना रहल, कुछ भी जो कहल जाला घर में एक अनाज नहीं रहल। बेचारी एक दाना भी सोचत रहली कि कैसे हम जो भूखल बानी अर्घ दे देम तो ओकरे बाद से कौने चीज के पालन करम। बेचारी सोचे लगी रसियाव कैसे बनाई, चावल भी नहीं खे, कुछ भी नहीं खे। अब सोचत अली कि अब हम का करी। तो ऊपर बैठल शंकर भगवान और पार्वती माँ सुनत रहली, देखत रहली। तो पार्वती माता कहत अली आज एक तपस्वी औरत की आप परीक्षा लेतनी कि जो बेचारी इतना श्रद्धा पूर्वक से भूखल बाड़ी। तो शंकर भगवान कहतने कि का करी जब इनके किस्मत में यह लिखल बा। पार्वती मैया कहती ना, एक किस्मत के इनका भाग्य के रउआ बदल सकेनी। तो कहत का बाड़ी वो कहत का बाने शंकर भगवान की ना, तू तो 108 रूप धारण करेलू है पार्वती, तू ही कुछ कर, तुहरिए तो सब कुछ देहल है, तू ही तो अन्नदाता धनदाता सब कुछ हो। तो कहत का बाड़ी ठीक बा। एक बूढ़ी के भेष में यानी कि बूढ़ी के रूप में वो डोम के दुआरी पहुंच गईली। कहत का बाड़ी कि ए बहनी हमके कुछ खाए के दे दो। तो कहत का बाड़ी बेचारी डोमी निकल के घर में से कि ए बूढ़ी माँ हम का खाए के दी, हमारे घर में तो एक अनाज भी नहीं खे। आज हम छठ के व्रत कैले बानी, आज खरना वाला व्रत कैले बानी, लेकिन आज हमारे घर में एक अनाज नहीं खे कि हम खरना के जो प्रसादी होला ओके बना के हम पारण कर सके। कहत अली अच्छा ठीक बा, जो हमरे लगे बाटे ओही के बना दो। कहली का बाटे बूढ़ी माँ, आप हमके बताई, हम आपके बना के जरूर खिला देम। कहली ठीक बा। बनौली। कहत अली कि हमरे लगे चावल बा, थोड़ा सा चना के दाल बा और हरा भरा कुछ सब्जी रखले बानी। तो कहत अली डोमिन ठीक बा, हम बना देतानी। बेचारी वो बूढ़ी माँ से साग सब्जी लेली, चावल लेली, चना दाल लेली, सब लेके बनौली। बना उना के ओकरे बाद से कहली कि ये बूढ़ी माता हई आप खाना खा ली, भोजन कर ली, अब समय हो गइल बाटे। तो कहत का बाड़ी वो बूढ़ी माता ना, सबसे पहले तू भोजन कर, काहे कि तू आज भूखल बाड़ू। तो कहत अली ना, हम सबसे पहले गैया के खिया देले बानी, गौ माता के खियौले बानी, हम भोजन बाद में करम, पहले आप कॉली। कहली ठीक बाटे। बूढ़ी माता भोजन कैली। अब भोजन कैला के बाद से वो बूढ़ी माता वहाँ से चल गईली। कहली कि अब हम जात तनी, हमार पेट भर गइल बा, जो अन्न बचल बाटे ओके लइकन में बांट दिया, अपने पति के खिला दिया। कहली ठीक बा। सब वहाँ से खाना उना दे के सब कुछ अपने लइकन के खिला पिला के बेचारी सो गईली। सुतला के बाद से भोर भइल, उठली, सोचली अब हम का बनाई, घर में तो कुछ है नहीं खे, ना ठेकुआ बना के कोनो थोड़ा सा आटा बाटे, ना कुछ बाटे, ना चीनी बा, कुछ नहीं बा। बेचारी सोचली का करी। अपने पति से कहली कि जाई देखी दुकान खोली, और दुकान खोल के देखी शायद आज कुछ बिक्री हो जा। कहने ठीक बा, हम जातनी। बेचारा दुकाने पहुँचने और खुद ओ दिने सूरज देव यानी कि सूरज भगवान अपने छोटा सा एक बूढ़े भेष मतलब बूढ़ा आदमी के रूप में, बाबा के रूप में आके खड़ा हो गई ने। कहतने कि ये भाई हमके यहाँ 108 हमके चाही सुपली और चंगेरी। कहतने उ डोम कि अच्छा ठीक बा, लेकिन आप कैसे लेके जाएं। कहतने कि ना हम लेके चल जाए, अबे देखी वो सूरज मंदिर के सामने बस लेके जाए के बा, वहाँ जब चल जाई तो सब केहू ले ली। कहने ठीक बा। 108 छठ मैया के कृपा से 108 सुपली और चंगेरी दोनों बिक्री हो गई, पैसा आ गई। वही पैसा से शक्कर लेके आईने, थोड़ा सा आटा लेके आईने, अपने मेहरारू के यानी कि औरत के कहतने कि हई लो हई अर्घ पर के प्रसादी बनाला, फल लेकर आयल बानी, थोड़ा सा अर्घ दे लियो। खुशी मन से दोनों जने एकदम तैयार भइल लोग, फल फूल जो रहल सजावल लोग, उ जो प्रसादी रहेला ठेकुआ बनावल लोग, पूरी बनावल लोग, सब चीज कह के अपन वहाँ से तैयारी कैल लोग। शाम के छठ घाटे निकल गए लोग। शाम के जब छठ घाटे निकलता लोग, तो जो सूरज भगवान रहने वो आयल रहने
वो सूरज मंदिर के सामने सबके सुपली और चंगेरी बाटे। जब वो आयल रहने सब कुछ बांटे तो सब केहू लेवल, लेकिन वो नगर के जो राजा रहने ऊ ना लेने। कहत का बाने हम गरीब थोड़ी बानी, भगवान के देहल हमरे लगे सब कुछ बा। जे गरीब होला ऊ लेवेला दान पुण्य से कोई चीज, हम काहे के लेवे जाई। सूरज भगवान सब जनते रहने, लेकिन वहाँ राजा जो रहने अपने मन में घमंड से थोड़ा चूर हो गई ने, वो सुपा चंगेरी ना लेवे आई ने। ओ जगह पे सब केहू लेवल अपन सुपा चंगेरी लेके खड़ा हो गए लोग। फल उल जो लायल रह लोग जौने में वही में रखल लोग, और सजा उजा के छठ मैया के नाम लेके खड़ा हो गए लोग। ओकरे बाद से वो जो सूरज भगवान बाने कहता ने देखा ने सब केहू एक जैसे दिखाई देता, लेकिन इहे एगो जो बाड़ी सोरहो श्रृंगार कैले बाड़ी और सब कुछ बाटे इनके लगे, लेकिन इनके लगे सुपली और ये जो चंगेरी ना बा। ये जो डोम के बनावल हवे ऊ चीज ना बाटे। इ तो देखा ये पितरी के और चांदी के लेके आयल बाड़ी, यानी कि सोना और सब चीज के पीतल उतल के लेके आयल रही बढ़िया एकदम राजा रानी रहल लोग। अब गुरु बहिना सब कि उनके ई भइल कि देखा न अब हमरे लगे तो सब बा, लेकिन हम काहे मांगे। लेकिन कहल जाला गुरु बहिना सब कि छठ में मांग के भी अगर न रहे अपने लगे तो मांग के कहीं से थोड़ा सा मिल जाए, अगर उधार भी तो से छठ क लेवल जाला। काहे कि जो छठ पर्व हवे बहुत ही महान पर्व हवे। तो वो जो राजा रहने उनके घमंड हो गए थोड़ा देर के लिए। जब वो वहां से निकलने सब की अर्घ दे के वापस होता लोग अपने घरे जाता लोग। तो ओकरे बाद से राजा का देखा तने अपने राजमहल में जाके ये जो महल बाटे तुरंत उनके आंखी के सामने झोपड़ी हो गई, और जहाँ उनको सोना चांदी सब कुछ रहल और जो बिस्तर कहाला सब कुछ इतना अच्छा से रहल कि रुइया के फाहा नियर एकदम जहाँ सुते थे एकदम मस्त एकदम अच्छा रहल, लेकिन वो अब मट्टी हो गई। कहत का बा लोग कि देखा नहीं कैसे होता, आखिर कैसे ही हो गई हवे, हम तो कुछ करबो ना कहीं, हमसे कोनो गलती नहीं खे भई। लेकिन कहल जाला अनजाने में भी कभी ना कभी गलती हो ही जाला। तो वह अनजाने में गलती भइल, घमंड आ गइल मन में। थोड़ा देर के बाद सोचलो कि चल अब जैसे बानी सवेरे अर्घ देवे जाए बाटे। जमीनी पे सुतल लोग, और सुतला के बाद से उनका जो नौकर चाकर रहने जो मंत्री रहने वो लोग अपने घरे चल गए लोग। कहता लोग अब तोहरे लगे बटले का बा, कोई सुन के चल गए लोग। ओकरे बाद दोनों जने राजा रानी नीचे सुतल लोग। भोर भइल, भोरे समय में सूरज भगवान उनके सपना में आईने और सपना दिखावत तने कि तू के हम देवे आईनी है, तो के हम देवे आईनी है जो एकदम कहल जाला डोम से लेके बनावल, मतलब जो रहेला सुपली चंगेरी ओसे पावन चीज से बढ़ के का बाटे। तो के ओही के लेके अर्घ देवे के चाही, तो तू सोना चांदी लेके अर्घ देता लो। तोहरे लगे सब देवल बाटे, तो ल हम मिट्टी क देहनी, अब का करबा लो। कहतने राजा साहब ठीक बा, हमसे जो गलती हो गल बा ओके क्षमा करी है महाराज, हमसे जो भूल चूक भइल बा ओके क्षमा करी। लगने हाथ पांव जोड़े और भगवान सूरज देव के लगने हाथ पांव जोड़ के उनसे माफी मांगे। कहने ठीक बात तथास्तु बोल के वहां से अंतर ध्यान हो गई ने। भोर भइल, फिर से वहाँ में सूरज भगवान एगो बूढ़ा के रूप में वहाँ प्रकट रहने और देत रहने। जब देत रहने कहने कि जे शाम के नहीं खेले ले वो इतनी टाइम ले ले सूप और जो चंगेरी बहुत लोग लेवल लोग कि देखा हम शाम के ना लेनी अपने झोलिए में लेके हम खड़ा भैलनी, लाओ इतनी टाइम हम ले ली। लेकिन ले के राजा साहब कहने कि असुते के ना इस्तेमाल कर पाइम, काहे कि जो शाम के लेवल जाला वही तरह सुबह लेवल जाला, एमे कोनो अलग से नियम ना करे के चाही। उनका प्रसाद समझ के सूरज भगवान के रख ही लेवल लोग अर्घ दे के लौटता लोग। फिर वही जगह जाता लोग, देखता लोग कि हमार जो झोपड़ी रहल महल हो गई। का से का हो गई रानी रात भर में, या देखा का से का हो गई नी अब रतिये भर दिन में बीतत। कहने जो छठ मैया के पर्व होला, जो छठ मैया के राजा सबसे कहे लगने कि छठ मैया हमके दर्शन देले बाड़ी, छठ मैया हमके दर्शन देली, साक्षात हमके दर्शन देले बाड़ी और हमके इतना चीज दे देले बाड़ी, इतना सामान दे देले बाड़ी धन दौलत कि हम अब सबके बाटम, हम अपने लगे ना रहम। राजा साहब अगला कार्तिक के महीना आवत उ सबके सुपली दौड़ी सब कुछ उ बांटे लगने। वैसे ही बांटे मतलब
बिना पैसा के गरीब से लेकर धनी तक सबके बटने, अब बड़ा खुशी से रहने। कहत का बाने अब हमरे अंदर कभी घमंड ना आई, ना हम कभी घमंड करम। यही से कहल जाला गुरु बहिना कभी भी पैसा पे या कोनो चीज पे घमंड ना करे के चाही। काहे कि भगवान के देवल शरीर और भगवान के देवल ही धन दौलत भगवान कब छीन लिए और कब दे दिए केहू ना जान सकेला। कभी भी अपने आप जो कहल जाला अपने आप में कभी घमंड ना आवे के चाही। दिल में जो होला मन में होला कभी पाप ना लावे के चाही। जो अगर हमरे लगे कुछ बाटे तो ओही के दे के ओही के कह के हम अगर ना बाटे तो 1 रुपया बाटे 1 रुपये में हम खियाई करी अपन रही, लेकिन कभी भी पाप ना करे के चाही। तो हे गुरु बहिना लोग जो डोम डोमिन रहल लोग वो लोग बड़ा आराम से उनके घरे जो छठ मैया रहली धन दौलत भर देली, सब कुछ दे देहली, बाल बच्चा रहने, शादी ब्याह हो गए, नैहर सासुर सब उनकर बन गए। कहल जाला ऐसे कि छठ मैया के पर्व बहुत महान होला, छठ मैया के कृपा होला। छठ मैया जब कृपा करेली, जब दया करेली, उसे आगे कहल जाला कि केहू जो दया करी तबो ना होई। छठ मैया एक बार अगर देख लिए तो वही तरह जिसे डोम डोमिन के छठ मैया आगे रहे बढ़ंती कैली, जिसे आगे रहे उनके रास्ता देखावली, वही तरह जे कथा कहता जे सुनता सबके आगे रहे बढ़ावे, उनके बाल बच्चन के रक्षा करें, साथ में उनकर जो पति लोग बाने उनका लंबी आयु दें, घर परिवार के सबके अच्छा से रखें। वही तरह जे कथा कहता जे सुनता ओहू के करे छठ मैया। तब प्रेम से बोली छठ मैया की जय। कमेंट बॉक्स में जरूर लिखम छठ मैया की जय।